मलीर में सुमार गोठ भरिसां क़तल थियल ॿिनि ॼणनि जे वारसनि कातिलनि जी गिरफ़्तारीअ जे लाइ क़ौमी शाहराह ते धरणो हयो आहे। अव्हांखे ॿुधायूं त सुमार गोठ भरिसां अतुर जोखियो ऐं ज़वार खोखर खे क़तल कयो वियो हो। क़ौमी शाहराह ते एहतिजाजी धरणे सबबि कराचीअ खां ॿियनि शहरनि ॾांहुं वेंदड़ रोड ब्लॉक कयो वियो आहे। गाॾियुनि जूं कतारूं लॻी वियूं। अहम ख़बर अव्हांखे ॾियूं पिया मलीर मां, जिते सुमार गोठ भरिसां क़तल थियल ॿिनि ॼणनि जे वारसनि कातिलनि जी गिरफ़्तारीअ लाइ क़ौमी शाहराह ते धरणो हयो आहे। सुमार गोठ भरिसां अतुर जोखियो ऐं ज़वार खोखर खे क़तल कयो वियो हो। क़ौमी शाहराह ते एहतिजाजी धरणे सबबि कराचीअ खां ॿियनि शहरनि ॾांहुं वेंदड़ रोड ब्लॉक कयो वियो आहे। गाॾियुनि जूं कतारूं लॻी वियूं। मलीर में सुमार गोठ भरिसां क़तल थियल ॿिनि ॼणनि जे वारसनि कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ क़ौमी शाहराह ते धरणो हयो आहे। सुमार गोठ भरिसां अतुर जोखियो ऐं ज़वार खोखर खे क़तल कयो वियो हो। तफ़सील मालूम कंदासीं गॾा पावा जी रिपोर्टर मंज़ूर सोलंकी खां। जी मंज़ूर, कहिड़ा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी, मलीर नेशनल हाईवे सुमार गोठ साम्हूं जेको आहे मक़तूल खे जेको आहे अणॼातल हथियार बंदनि जेको आहे स्टेट जे वेठल हुया, जिन खे बेदर्दी सां क़तल कयो वियो। अतर जोखियो ऐं जेको आहे ज़वार हुसैन खोखर खे, जंहिंजा वारिस इलाइक़े वासी अॼु जेको आहे ॿीहर सरापा एहतिजाज आहिनि। एहतिजाजनि उन्हनि मलीर नेशनल हाईवे बंदि करे छॾियो आहे, जंहिं सबबि जेको आहे गाॾियुनि जूं वॾियूं कतारूं लॻी वियूं आहिनि। कराची खां ठट्टो ऐं हैदराबाद वेंदड़ जेको आहे रस्तो मुकमल तौर जेको आहे बंदि करे छॾियो आहे उन्हनि। उन सबबि ट्रैफिक मुअतल थी वई आहे। हिन वक़्तु हज़ारनि जी तादाद में जेको आहे वारिस ऐं इलाइक़े वासी उते मौजूदु आहिनि, एहतिजाज में शरीक आहिनि। उन्हनि जो इहो चवणु आहे त वाक़िए खे 2 महीना गुज़री विया आहिनि, पर हिन वक़्त ताईं जेको आहे SSP मलीर थोरे जेको आहे स्टील टाउन पुलिस जेकी आहे कातिलनि खे गिरफ़्तार न करे सघी आहे, जॾहिं त कातिलनि जी बि ख़बर पइजी चुकी आहे। ऐं CCTV कैमरा मां ऐं जेको आहे हुननि जो जेको सहूलियतकार हो उनखे बि पुलिस गिरफ़्तार कयो, जंहिंमां ख़बर पइजी वई त कातिल कहिड़ा आहिनि। पर हिन वक़्त ताईं जांच पुलिस कातिल अञा ताईं गिरफ़्तार न करे सघी आहे। हिननि जो चवणु आहे त जेसि ताईं कातिल गिरफ़्तार न थींदा असीं जेको एहतिजाजी तहरीक खे वधाईंदासीं ऐं सॼे मलीर समेत सॼी सिंध जे अंदरि एहतिजाज कंदासीं। हिननि जो हिकिड़ो ई मुतालबो। तव्हांजी महिरबानी मंसूर अपडेट करण लाइ।